पत्तल एकासे तैयारी मंजकी रई अदिन एरके। अतख़ा गने, मतलब नम्है समाज नू, नम्है संस्कृति नू, नम्है रीति रिवाज नू, इन्ना बअदत के हम लोग प्राकृतिक ही पुजारी हिकदत, तो प्राकृतिक ही अनुसार ही माला कमचका रअनर और प्राकृतिक ही अनुसार ही टोपी कमचका रअनर। तो अक्कुन ईर शुरू नन्ना ती पहले नम्है परमिला मइया गर गुट्ठी आ चाला नू मंडी जो खिचड़ी बंचकी रई अदिन अरगोर, अदी के बाद नू ई स्वागत गीत ननोर, फिर मंडी जो बंचकी रई अदिन ओनर की, तो आयर होरमर कालोर, जो नम्है खिचड़ी बंचकी रई, प्रसाद के रूपी नू, नम्है पहान बाबा, जो बंधु उराँवस रअस, जोगी उराँवस रअस, रंजीत उराँव रअस, और आ पतना जय आदिशक्ति। इन्ना बहुत दव ले लग्गा। सचमुच इस ऐतिहासिक पद्दा नू छोटा प्रोग्राम और नेका नेकन एड़चका रहचा, करीब करीब अक्कुन हूँ बरनुम रअनर, बहुत आलर गे अक्कुन हूँ फोन बरनुम रआ लगी रई। लेकिन एन बआ चाहोन कि अगर नेका गे भजन गे, वक्ता गे, मा कत्थर गुट्ठी होले अन्ते नाराज मना गुट्ठी। एन्देरगे कि होरमर गे संभव मल मनी, अन्नु एम 9 बजे शुरू नंजकादम और अक्कुन लगातार चालू रई। और एन सोचकन कि जल्दी से जल्दी नमा गे एकदम होरमर गे मौका ख़क्खरना चाहिए। तो उल्टी पद्दा हूँ तैयार रओ, उल्टी पद्दा सबसे पहले बरचकी रहचा दिलीप उराँवस की अगुवाई तो आस तैयार रओस, उल्टी के बाद। और शक्ति लगी और इदी गे एड़पा नू चंदे रूप नू पहले था लगी इदी गे एड़पा नू। बहुत दौलत। और बता लिखल काचा। और अक्कुन नम्है जो ई पद्दन ता धरम अगुवास नम्है जगराम उराँव, इसिन चाहोन कि थोड़ा सा परिचय तंग्है तेंगोस और दो कत्थन तेंगोस। आर पूजा ननर आ गुट्ठी कत्थन। जो बनाए जाने वाला और अदी के संगे संगे तमाम है पद्दन ता इन्ना सेमिनार नू और इन्ना 21 दिन भी उपास भी इन्ना तोड़ना रहचा। आज हम पहान द्वारा इन्ना 9 बजे की कार्यक्रम नू अदी की उपवास तोड़ता है। और इन्ना तो इस सेमिनार नू बरचका भाई बहिन बगरो इन्ना इस चाला अड्डा नू, इस खुरा, ई कुँड़ुख़ खुरा ता बरचका भाई बहिन बगरो इन्ना इस धर्म स्थल नू, ई चाला स्थल नू इन्ना बहरी ता बरचका आरिन एंग्है मुड़मा सरना स्थल ती होरमारिन बहुत बहुत धन्यवाद। और इन्ना जो भी जो सरना आर इन्ना एथरा लगी और ई जो समाज जो नम्है जो संस्कृति जो लाल साड़ी और लाल सफेद झंडा, ई दो, ई जे शुरुआत जे मंजकी रहचा 1982 में, 1982 में ई झंडा की पहचान या शुरुआत मंजका रहचा ई जतरा स्थल की, इस जतरा स्थल की ई मुड़मा जतरा स्थल ती इन्ना एरा जतरा लगी, इन्ना समाजन बसबा खातिर गे, इन्ना तमाम भाई बहिन, इन्ना लाल साड़ी और लाल सफेद झंडा गे, इन्ना नम्है समाजन चार ते इन्ना घेरार की नम्है समाजन आगे बढ़ाना। और तमाम भाई बहिन वगैरह इन्ना जो कि 25 फरवरी 2003 स्थान, जतरा स्थल। अस्से के चार आलम, चार जन इस प्रार्थना सभा शुरुआत का दिवस करें। और जब स्थल, जब शुरुआत का दिवस, अगली तमाम आलम, एरा आलम या रोड के लिए उनका नंदर कि प्रार्थना सभा इधर डंडी तारना, कि भजन नंदर, जाके ओन्टा खंडी नंजका की प्रार्थना अलकमा भजन पढ़ता लगी। तो शुरुआत चार-पाँच जने हैं, वहाँ बीच में मंडल है, लेकिन वहाँ से अन्य में मंडल है, जो कि आर लेकिन जब मंडल करे लगती। अजय दर्शन कुजूर आसस, आज भी सरना प्रार्थना सभा की, आज भी शुरुआती रहचस, अक्कुन सतवा पहान रहचस, आज भी कुन्नी बीच में मंडलस, अक्कुन सुंदरा उराँव रहचस, समाज चेला चकते रहचस, जितना भी आर होरमर ही इन्दा शुरुआत समय में 28,000 चिअर के केसर कोंटा समाज में बीजा खातिर के, डंडुन तेंगा खातिर के, इस सरना समाज में आगे बढ़ाना खातिर के बहुत सारा ही योगदान नंजका असकम अग्रे हुआ है। इतिहास में अभी हम तो भाई बहन बगारो, ये निवेदन करना चाहन कि इन्ना नम्है बीच ता, नम्है भाई, नम्है बेटा, इन्ना सामने में रखना, और भाई बहन अगर बेटा, आर कुन आगे बढ़ा, इन्ना मान सान, और पूरा पूरा अपन समाज में हंसना खातिर भी। इन्ना एन बहुत तरह अपने दुकान, बहुत जगह से मैदान, सरकार, दर्शकन और समाजन आगे भी उनका में, तो अपन नम्है बीच में धर्म गुरु वाले मल्ला, है मला, आर ही ना, आर नियम में तो खोहा रहता है। आर ही तो समाज, इन्हीं में बता, आर ही ना, इन्हीं में बता, कि बड़ा समाज में, बड़ा और महा समाज की कत्था तेंगा, सिखरा और समाजन आगे बढ़ावा। से मेर इन्ना तमाम इन्ना बीच में चित्रंजन, चित्रंजन है, ये मैं भतीजा तो निर्दोष, लेकिन इस में बनाइए। ये जो हम लोग आने वाला जनरेशन को बताइए, हम लोग का समाज कैसे बचेगा, कैसे हमारा समाज आगे बढ़ेगा, हमारा संस्कृति कैसे बचेगा, हमारा धर्म कैसे बचेगा, हमारा धर्मकुरिया कैसे बचेगा, हमारा जतरा स्थल कैसे बचेगा, इसको बचाने। हेलो, तो इन्ना जो भी नम्है बीच में इन्ना समाजन बचबआ गे नम्है भाई बहिन नम्है जनरेशन छोटे छोटे ख़द्दर इन्ना समाजन बचबआ गे आगे हो। इन्ना इदन एन बआ चाहदन कि इन्ना तमाम तरफ बरचका इस बरचका तमाम भाग बगैरह नाश्ते सी उतरा के इस्ते आसान ही रास्ता इन्ना काजे में इस्ते के बंदे लगते हैं। गोट्टे विश्व में कोहा राजी इन्ना इस्ते के बंदे लगते हैं। और आज बंदे इन्ना चारों तरफ बंदे लगा लगे। तो ये बंदे इन्ना मोही, ये बंदे इन्ना तोड़ना मल्ला चाहे, इन्ना तोड़ना चीना चाहे, इन्ना तोड़ना मल चाहे। ये बंदे और लगते लगते और ज्यादा गच्चा गच्चा पद्दा पद्दा टोला मोहल्ला में ये बिल्ली बदलू रहा। जो भी टोला मोहल्ला तो उनका भी लगा पद्दा में और ये यहाँ तरह लगा, मतलब तो चारों तरफ लगा पद्दा में बिल्ली। तो भाई की लगा रहा ना, ये पूरे पढ़ा तो बरचका तमाम ये भाई बहन बगैरह और भैया बगैरह माँ बाप धर्मारिन एम्है राजी पड़हा सरना प्रार्थना सभा जो शुरुआत काला।